तो गुणत्रयातीता तो देहत्रयातीता तो कालत्रयातीता तो मूलाधारस्थितो नित्यं तो शक्तित्रयात्मकः तो योगिनो ध्यायन्ति नित्यं तो ब्रह्मास्तं विष्णुस्तं रुद्रस्तं इंद्रस्तं अग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चंद्रमास्तं ब्रह्माभूर्भुवस्वरं स्वाहा गणादिपूर्वमुच्चार्य गणादि तदनन्तरम् अनुस्वारं परतरम् अर्धनन्दरितं कारणवृतम् एतत् मनुष्यरूपं प्रकारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारकपश्चतरूपं बिन्दुतरूपं नादसन्धानं दैतासन्धि दैता गणेशविद्या गणकरुषि निष्ठुनि गायत्री चन्द्र गणपतिर्देवता ॐ गणपते नमः स्वाहा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् स्वाहा एकदन्त चतुरस्र पाशंकुशं धारिणं रथवरदहस्त विभ्राणं वृषभध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासुदं रक्तगन्धानुयुक्तांग रक्तपुष्पसुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् अभिभूतं दृष्टदाय प्रकृते पुरुषात्परम् एवं दायियो योगी योगिनावरा स्वाहा नमो वातप्रते नमो गणपते नमो प्रतंपते नमस्ते अस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः ओम नमस्ते गणपते तमेव प्रत्यक्षतत्त्वमसि तमेव केवलं कर्तासि तमेव केवलं कर्तासि तमेव केवलं हर्तासि तमेव सर्वकलित ब्रह्मासि तो साक्षादात्मासि नित्यं स्वाहा ऋतमस्मि सत्यमस्मि स्वाहा अवत्वमामम् अवक्तारम् ज्योतारम् अवदातारम् अवदातारम् अवान्तानम् वशिष्ठम् अवपश्चातात् पुरातात् रतनातात् दक्षिणातात् अवचोदातात् अवधारातात् सर्वतो मा पाहि पाहि समन्त